में सबके। हम बोल रहे हैं सरना स्थान से। हम लोग का गांव है इटकिरी। हम लोग का आदिवासी का सरना समाज से बोलने का ये प्रयास कर रहा हूँ। हम लोग का चितरंजन दादा का गाना और वीडियो कितना अच्छा लगता है, और इसी लेखे हम लोग का समाज भी आगे बढ़ना चाहिए और धर्मेस का चाला आयो के ऐसे ही पूजा पाठ करना चाहिए। सप्ताह में एक ना एक दिन बृहस्पतिवार का दिन मानना चाहिए। हम लोग के पूर्वजों का याद करना चाहिए, हम लोग का धर्मेस चाला आयो का याद करना चाहिए और हम लोग का समाज कैसा आगे बढ़ेगा उसको सोचना है और आगे बढ़ाना है। एक राय में रहना है सबको। और लेके चितरंजन दादा तरफ से हम जय धर्म बोलते हैं। हाँ, तब एम जे भी चाला टोंका बरचका रअदम, धरम स्थान ती बआ लक्का रअदम, एम होरमर बरचका रअदम, दव ले बिनती प्रार्थना नना गे, एमा गे चाला आयो धर्मेस बाबा आशीर्वाद चिआ नेकन होरमर गे, जे भई जियन ता कयन ता रोग दुख रई अदिन हुरमिन किनार नना चिआ, लेके देवी आयो, गाँव ता सरना आयो, लेके खंडित ननो चिओ एमा गे, और आशीर्वाद चिओ होरमर गे। एतनेम बआ गे अंत नना लगी रई एन। जय धर्मे। हाँ, तब हमिन कर आयो बाबा भाई बहिन मन सचमुच में है कि हमिन का समाज कैसन हड़ताल में भी होवत है, और ई बीमारी भी कारण से हमिन एक एक करके पूजा पाठ करत ही, और एक एक करके हमिन के सबकर अपन घर में रहना है, अपन अपन सुरक्षित रहना है, और अपन इनकार करेक है, अपन सेवा पूजा के बुद्धि लेके नखे घर में से ठीक है, चाला टोंका में भी आए के एक लोटा लेके तुम पानी भी ढेल सकत हैं। सप्ताह में एक भी एक दिन जरूर करबा। हे आयो बाबा भाई बहिन मने सबके हमिन पूरा समाज के खातिर के बोलत ही, है लेके हमिन पूरा दुनिया में, पूरा संसार में, ई झारखंड राज्य में, ई छोटा नागपुर में, आज लेके सबकर चाला धर्मेस कर याद करके आज पूजा पाठ करे ला। पहान पुजार हमिन का सुसारी भंडारी, बैगा पुजार, कुटवारी भंडारी, आज सारा चीज लेके आज पूजा पाठ करे। हमें जय धर्मे, ओन्टा डंडी पाड़े। जय धर्मे। जय धर्मे। हे धरती आयो, हे चाला आयो गो। हाँ जी। जिया निंगायो पुपुले काबला, कया निंगायो पुपुले का। जिया निंगायो पुपुले काबला, कया निंगायो पुपुले का। नार पुपला एरन जिया ललचारियो। इधर भी देखना। कहा जो बारे गबादान यो, ये कहा जो बारे गबादान। हे धरती आयो, हे चाला आयो गो। जिया निंगायो पुपुले काबला, कया निंगायो पुपुले का। जिया निंगायो पुपुले काबला, कया निंगायो पुपुले। धर्मे। जय धर्मे। जय धर्मे। हाँ, तब हमिन आयो बाबा भाई बहन मन इतने कहिके हमिन अंतिम करत ही। ऐसे लेखे तुम भजन कीर्तन कहिके इसी लेखे आज दुख तकलीफ है ओके लेखे दूर करबा। और मेरे जय धर्मे। ऊपर देखा एक बार। हाँ।